मनमोहन सामल को बड़ बयान। बीजेडी को एमिति कहले मनमोहन, कहले क्षण के ध्वंस होइजिबो बीजेडी। बीजेपी होउछि समुद्र, ए समुद्र रे नदी मिसिबे। पंचायत और पौर निर्वाचन पूर्व अनेक लोक बीजेपी रे मिसिबे। आज एभली सूचना दैछंती बीजेपी राज्य सभापति मनमोहन सामल। से आहुरी कहिसंती जे बीजेडी छाड़िबा पूर्व मो सह भद्रक और बंत ब्लॉक अध्यक्ष आलोचना करथिले। बीजेडी रे कंपन सृष्टि होईछि। गोटे दिन में बीजेडी समर्थित 3 जण ब्लॉक अध्यक्ष दलरू इस्तीफा दैछंती। प्रथमे बंत ब्लॉक अध्यक्ष मनोरंजन घड़े इस्तीफा दैथिले। बीजेडी मध्ये तांकु दलरू निलंबित करिथिला। इस्तीफा ना निलंबन किए आग ताहाकु नै चर्चा जारी रहिथिबा बेले भंडारी पोखरी और भद्रक ब्लॉक अध्यक्ष बीजेडी छाड़िले। ए संख्या आगामी दिन में बढ़िबो बोली अनुमान करा जाउछि। फल रे बीजेडी पई एहा एक शक्त झटका होईछि।